ನಾನು ಕೊಡುವುದು ಗೆಲುವಿನ ಸಾಲ रुद्र या गावचा अगर श्रीमंत मध्ये आणि या गावचे लोक एक देव मध्ये या गावचे लोक मागेले जय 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 गागा हांव कितलो बरो म्हणयोन म्हाका खबर आसा मागील बिझनेस 2 नंबर आणि लोकांक दिसता हांव एक समाज सेवक म्हण ಈ ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿದ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ರೈತರಲ್ಲಿ ತುಂಬುದು ಸ್ವಾರ್ಥದ ಸಂಚು ಸಾಧನೆಗಾಗಿ ತನ್ನ ಮಾರ್ಗವನ್ನು ದಿಕ್ಕಿಸಿ ದುರ್ಮಾರ್ಗವಾಗಿ ದೊಡ್ಡ ಎನಿಸಿಕೊಂಡು ದೊಡ್ಡವರಿಗೆ ಲಕ್ಷ ಲಕ್ಷ ಹಣ ಕೊಟ್ಟು ಈ ನನ್ನ ಕೈಯಲ್ಲಿ ಬಂದಿರುವಾಗ ಈ ರುದ್ರ ಯಾವತ್ತು ಭದ್ರ ಸುಭದ್ರ या गावच्या लोकांक बर्थडेचे पैसे देऊन बर्थडे असता पैसा दिला दलाल तेमगे लागते मागे नावार करून घेवचो ओ बस मास्क जो मले म्हाका येता तेका जेवण शिवडेता जर तर या लोकांना असते मागे नावार करून घेना मागे नाव रुद्रात्मे या रुद्रात जो वाटेल येता तेमका जेवण शिवडेता जलिको आत केते भुजिको रात केते जिस रात से भारत बने उससे रुद्र कहते